इन टींगरियां नै भी कती ज्ञान नी, न्यू निसाड़ साड़ घर का काम कर लेवां। सारा खिंड्या पड़्या है, के टाइम हो रह्या? रिश्तेदार है, जो काम आए थे वो बणे गया था। चाल पड़ां अपणे घर नै। आए हुए मिल जावांगे, के बात होगी फिर? अरे मोहित। राम राम मामी। राम राम भाई, ठीक सै के? हाँ, ठीक ठाक। कुकर गरम हो रहे हो, के बात होगी? राम राम बेटा। गरम के हो रही हूँ भाई, ये टींगरी सांसें को लेण दे ना, सारा दिन काम का झोटे राखैं हमनै तो। न्यू चाल्या करै। आज क्यूकर गेड़ा मारया तन्नै? उरै नै काम आ रहे थे, तो मखा आए हुए माम्या कै भी चाल पड़ां, मामी नै मिल आवां। हाँ भाई, इसा ए तो तेरा मामा भागपूरा, अर इसे उसके भाणजे, वो घर की सुध लेंदा हो तो थम ल्यो। अर मन्नै न्यू बता, तू तो हांडै देश के घर बसवांदा, बिचौलापणी में, तेरी भाण कुआरी बैठी मेरे बारणै, मधु का रिश्ता नी करवा सकदा? मामी, के बात, सारी बात उरै ही करेगी के? किमे चाह पाणी बैठ लेण दे, सारी चीज मांग मांग के खाणी पड़ेंगी अपणे घर नै भी। कोई बात ना बेटा, चाल बैठ भीतर नै, मैं चाह ल्याऊँ बणा कै नै। ठीक सै, बणा लो। चलो रिश्तेदार। इब बताओ, के कहो थे? कहूँ के थी भाई, इब के बार बार बताऊंगी तन्नै, कह तो दी। फिर थारा ही कोनी नखरा लिया पड़दा। क्यों, मन्नै के कह दिया भाई तेरे? और के, थमनै जमा ए फजूला मान लिया, थमनै के कही थी कदे इब ताईं? फिर इब कह दी रे, इब देख लूंगी तेरी उठ बैठ किसीक सै। किसा चाहिए थमनै छोरा? भाई, छोरा इसा चाहिए अक मेरी छोरी कै गेल्या चालदा सुथरा लागै, बस कमा कै खुआ दे मेरी बेटी नै, दुखी नी राखै। या ए बात सै तै मामी, बगल में छोरा अर गाम में ढिंढोरा, यो बैठ्या देख ले। के बात करण लाग रहे हो जी आप? न्यूए तो फजूला कहवां हां तन्नै, मन्नै यो देख्या ए पहली बार सै। इसके घर क्यां तै बात होई ना, कोई और नै ल्या कै बैठा दिया, बोल्या यो रह छोरा। न्यू तो के बेरा काल नै किसनै लिया होगा, तू मेरी छोरी नै इसा गेल कर दूंगी। भाई, राम राम। राम राम। ठीक सै? ठीक हूँ भाई। रुक तो जा मामी, सांस ले ले। सारी चीज सोच समझ के बोल्या हूँ मैं। मिली जुली रिश्तेदारी में तै सै, अपणे में उनका साळा है। मोहित, किसी बेहूदी बात करण लाग रह्या है। म्हारा भाणजा का साळा सै, उसकै छोरी नै क्यूकर दे देंगे? सिरहाणा बैठ कै पांध्या नै ना बैठां हम। दाव रिश्ता हो जा है मामी, कहूँ था ना, थारे कोनी नखरे लिए पड़दे, अर फिर मन्नै फजूला बताओ थम। भाई, ठीक सै, छोह में ना आवै, करूंगी तेरे मामा तै बात, छोरा तो सुथरा सै। अर बेटा, बुरा ना मानिए, मेरी मजाक करण की आदत सै। ना मौसी, मैं के बुरा मानूं था, साळा गेल तो मजाक करे लिया करैं। ठीक सै मामी, चालां फिर। रोटी राटी खा के चल जांदा बेटा। ना, अरे ना। भाई, नमस्ते। नमस्ते भाई। मधु, मेरा काला सूट कड़ै है, पा नी रहा। अलमारी में तो धरया है। पूरी अलमारी छान ली, किते ना पाया। चाल टोह कै दे मन्नै। आ जा। थारे लत्ते को पावैं ना बेबे। एक बात तो बताओ, मधु खातर देखो हो, सिमरन खातर देखो हो थम? सिमरन तो पढ़ै सै भाई इब, मधु का ही करूंगी रिश्ता तो। देख ले इब तो, कौन सी पसंद सै, मामी नै तो आप मना लूंगा मैं। चलो ना जी, पाछै बात कर लेंगे। फिर लाग्या फजूली बात करण नै, जब बता फजूला सै तू। ठीक सै, आ जाओ। ठीक सै भाई। पूत के पां पालणे में दिख जाया करै। जब छोटा सा था, तन्नै समझाया करता ना, छोरे नै कंट्रोल में राख ले, रोज नए नए कांड कर कै आण लाग रहा यो। तो इब के कर दिया इसा उसनै, जो इतनी सुणाण लाग रहे सो? आप होली सोली बण रह्या सै, रिश्ते की बात कर कै आ रहा तेरा छोरा, अक ब्याह करूंगा। फिर अच्छी ए बात सै, अपणी भी चिंता मिट गई। वो भी इस पै केस चाल्लै हैं, रिश्ता ना बणै, हो जाएगा तो ठीक सै, अर इसका फेर बण जाएगा। तेरा दिमाग खराब हो रहा है के? इब बड्डे कड़ै धक्के मारदा, पहला रिश्ता तो इसका होणा चाहिए। बात तो थारी भी ठीक सै, मानू हूँ मैं। अर उम्र तो इसे की है रिश्ता करण की पहले तो। वो भी उस तै 3-4 साल बड्डा है यो। फिर जो होवै ना, वो अच्छे खातर ही होया करै सै। वो अपणे लाल नै समझा ले, ये बात आच्छी कोन्या। क्यों हांगा ला रह्या बाबू? जिब अगला ना दिखदी, हैं? अगले नै तो ना दिखती, हमनै दिखै बेटा। हमनै घर का नाश थोड़ी करणा सै। जिब खड़्या ए नहीं दिखदा, पड़्या कुकर दिखूंगा? तेरी माँ नै चढ़ा के राख रख्या वो अपणे सिर पै। होली सोली इस घर का, उसे की चालै है सारी। अरे किम्मे ना चालै, ठीक सै, अच्छा काम बणन लाग रह्या है, क्यों नाक विचार काढण लाग रही? फेर देख ले, वाए बात ल्याओ सो आगे। तो क्यां तै? न्यू कहा करै, ब्याह शादी ना संजोग की बात होया करै सै। ठीक सै, उसके संजोग उड़ै मिले हैं, तो अच्छी ए ना बात सै। फिर इसका ब्याह हो जाएगा पाछै? क्यां तै कोनी होगा, के बात, किमे कमी है छोरे? कोई अपणी छोरी ना देवै, कमी 70 गिणा देंगे। अक पहला छोटा ब्याह दिया, बड्डा राख दिया। थम ए छोह में ना हो, मैं करूंगी सोनू तै बात। के बात करेगी माँ, घणा ही स्याणा हो, बहुत तेज है। अर तू भी भाई कोई काम धंधा पकड़ ले ढंग का, ये छोटे मोटे प्लाटां की ओळ सोळ में किमे ना बचता। के करे माँ? लाग रही सूं गोसे उथलण ने। उथलवाऊं के? हाँ, रहण दे, इसा काम करे तो न्यारी क्यां नै होती, सीर में ही ना रह जा यार। के बात होगी माँ, न्यारे तो होए होंगे, तन्नै तो जमा ए दूर कर दिए। दूर करण नै मन्नै इसा के कर दिया? करण नै इस तै फालतू के करेगी माँ? तन्नै सोनू का रिश्ता कर दिया अर म्हारे ती बताई भी कोनी। अर एक बात बता माँ, हरीश बड्डा था, पहले हरीश का रिश्ता करणा था तन्नै। को तो तू कम नै, अर को सोनू कम नै, को हरीश कम नै, अर को तेरा सुसरा कम नै। Our new बता, तेरे बाप नै सारे देश के रिश्ते करवा दिए, के हरीश खातर कोई छोरी कोनी के दुनिया में? मेरे बाप नै तो कसर छोड़ी कोनी माँ, कितने रिश्ते ल्याया था, फिर तो छोरे भी भले कोनी, गाम गुआंडा में चर्चे हो रहे हैं उनके। क्यां के चर्चे हो रहे हैं? मानू हूँ, सोनू थोड़ा है हलबाद्या में, फिर हरीश में कोई कमी कोन्या। रहण दे, रहण दे माँ, मेरे लेण की तो जरूरत कोनी है। हरीश भी कम कोनी, घुन्ना है वो घुन्ना, भीतरे भीतर बळे जा है, भीतरे भीतर। के तो किसे नै किमे कहंदा कोनी। ठीक सै। माँ, तन्नै भी बेरा अच्छी तरियां अर मन्नै भी बेरा है, तो जिक्रा ना ए करे ना तो ठीक सै। Our new बता, एक बहू पसंद आई थी तो तेरे नाक तळै कोनी आई, बाबू नै हाँ करी तो तू नाटगी, दांदे तो बड़े थे उसके। अच्छा, फूल बरगा छोरा लांबा ठाडा, के कमी मेरे छोरे में, जो इसी लियाऊं तो खड़ी भी सुथरी ना लागै। तू ईब कर ले ना माँ रिश्ता, जद होवै था टेम तो हो जांदा। अर मन्नै तो नू लागै है, यो सोनू कम कोनी, यो नू सोचै है, जणू मेरा आगे पीछे हांडे जागा काम करदा, जद इसका रिश्ता कोनी होण देंदा। तू आड़ै नू बता, घर में लड़ाई करवाण आई के, हैं? लड़ाई तू तो पड़ोसियां तै भी भूंडी हो रही है। माँ, मैं तन्नै समझाऊं सूं, लड़ाई कोन करण दी, तन्नै तो सारे बेटे बराबर सै ना। हाँ, बराबर सै, ठीक सै। तो फिर तन्नै सोचणी चाहिए। हम आपे कर लेंगे, तन्नै तो पार तार दिया हमें। यार, बैठ ले मोटरसाइकिल पे। भाई, मैं कोन जांदा, जिब तै कह दी। यार, किसी बात है यार भाई, तू आडी बात करण लाग रहा, तो उन्हें बातां नै लेके पड़्या है। मैं किमे बातां नै कोन लेके पड़्या, मैं खूब दाम राजी हूँ भाई। तू करवा ले तेरा तेरा, मन्नै करवाणा भी कोनी ब्याह। अरे पागल हो रहा के? मेरे माथे ही फूट रही है, मन्नै कोन दिखती? अक मेरे तै बड़ा कुंवारा रहेगा, मैं ब्याह करा लूंगा। क्यों खामखा बातां बतंगड़ बनाण लाग रहा है? जी मन्नै कह दी, तू देख आ नै, करवा ले तू। तन्नै असली बात का तो बेरा नहीं यार, खामखा मुंह फुलाए हांडण लाग रहा है। के लागै तन्नै? वो रिश्तेदार नुए मान्या था, एक बोतल प्या राखी थी उसतै, दो छोरी सैं अगले के, जौन सी पसंद आवै ना, उस गेल्या कर लिए। के कर ल्यूं मैं, कोन्या मन्नै जरूरत। तेरा तो नुए रहेगा भाई। ओ, जा। रुपये लिया ही बे। खाली हाथ लेके जा के बटेऊ के भी। देख मधु, तेरे मेरे बीच में जो है, वो तो है ही, लेकिन मैं अपने भाई नै छोड़ के ब्याह नहीं करा सकता। जब तक उसका रिश्ता पक्का नहीं होगा, इतणै अपणे रिश्ते नै भी कैंसिल ही समझिए। अगर यह बात थी, तो जिस दिन पहली बार म्हारे घर आए थे, उसे दिन बता देंदे मेरी माँ तै बात, अर फोन पर भी बातचीत क्यां तै शुरू करी? फेर कर ली तो, मन्नै के नू बेरा था अक उसका रिश्ता कोनी होगा किते। किते देख्या इसा? बड्डे के होंदे सुहांदे छोटा ब्याह कर ले। अर इसा रिश्ता का मन्नै के करणा है, जो म्हारे भाइयां में दरार पैदा कर दे। उस तो बड्डे का भी हो रहा है, मेरा भी हो जाएगा। वो तो रह गया बेचारा लटकता। फिर उस दिन का मन्नै नुए पागल बना रहा था फोन पर तू। नहीं, मैं पागल बनाण की के बात सै? मेरे पर गरम हो रही, थोड़ी अपणे घरां हो ले। सिमरन रही, उस गेल्या रिश्ता करवा दे उसका। हम किस तरह उसका रिश्ता करवा द्यां? मेरी के सागी बेबे है वा, मौसी की छोरी है। मौसी मरगी थी, ज्यां मारी म्हारे घरां रह है। अर बाप उसका बाहर नौकरी करे है, उसके भावैं चाहे उसके बालक मरो या जियो। जद तो मैं कहूँ हूँ, जद उसनै कोई संभालणी आई कोनी, तो सारा सब किमे थारे हाथ में है। अपणे घर नै जाके बात कर ले, जाकर रिश्ता चलाणा है तो, ना तो मेरी भी टाळे है। ठीक सै तो, रूस के ना जा, मेरी माँ का जिक्रा करूँगी मैं, अर तेरे भाई का नंबर दे दिए, सिमरन तै भी कह दूंगा, बात करके देख लेगी। हाँ तो फेर नू बोला, अर रूस के कड़ै जाऊँ था, परां नै बैठ के चलेगी गाड़ी, पढ़ ले भी, छोड़ दूंगा। मौसी, जो तू करण लाग रही है, तू बहुत गलत करे। क्यों भाई, तेरे बाप नै तो थारी सुध बुध सै कोनी। यो बड़ी छोरी नै मैं बारणै बैठाए राखूं, ब्याहूं नहीं? मैं ब्याहण तै को नाटदा मौसी, फिर टाबर तो ढंग के होणे चाहिए, उन तै घटिया को है? के कमी है? अच्छे लांबे ठाडे छोरे रहे, सुथरे रहे, अच्छा कारोबार रहा। अर मेरी बात सुण, दाब की जगह सै, रिश्तेदारी में सै। ना भाई, इसे तो कोनी वे, मैं मिली हूँ उनतै। तू तो नी, या भी मिले है। मन्नै सारा बेरा सै के तू भी सोनू सोनू करण लाग रही सै। काल ए वो जेल में तै छूट के आया सै। अर रही बात कारोबार की, धाप के नंगड़ सैं, जोण सी वे गाड्डी चलावैं ना, वा भी किसे और की सै। ये झूठे दिखावे थमनै इब ठीक लागैं हैं, पाछै थमनै ये सेधे भी के? भाई, इब चाहे वो सेधो अर चाहे ना सेधो, मैं तो रिश्ता छोरियां का दोनुआं का उड़ै ही करूंगी। देख मौसी, बात तो इसी है, तू तेरी छोरी का रिश्ता कर ले बेशक, मन्नै कोई आट कोनी, पर मेरी बेबे सिमरन का उड़ै रिश्ता नहीं होणा चाहिए। मैं तो दोनुआं नै ब्याहूंगी उड़ै, ना तो तेरे बाप नै चिंता अर ना तन्नै चिंता। के बात भाई, या छोरी अधर तै पड़ रही है के? मैं तो मेरे फर्ज पूरे करूंगी, मन्नै तो मेरी भाण कहकै मर रही है। भाई, तू इस रिश्ते तै नाटै ना, क्योंकि मन्नै भी हरीश पसंद है। अर तन्नै बेरा तो है बाबू का, जिसा वो है। इतने दिन हो लिए मैं मौसी धोरै रहण लाग रही, कदे 1 रुपये का भी सहारा लाया है उन्नै? अर तू अपणे बड़े भाई नै देख ले नै, पड़ोस की बहू लेकै भाज गया। अर तन्नै उनमें तो सारी कमी दिखगी। इब तो भाई तू जो मर्जी कह, यो रिश्ता तो उड़ै ही होगा। देख लिया भाई, छोरी भी उड़ै राजी है, अर तेरे बाप नै कह दिए जाकै के मैं करणा है तो कर देगा, ना तो मैं उसके भरोसे भी कोनी आं। देख राखी मौसी, मेरा बाप ना तो अठन्नी दे अर ना हम अठन्नी देवां। अर बेबे, बात नू सै, आज तै तू म्हारे नाम की मरगी है। और या ए सोच राखी भाई थमनै तो, थारे नां की तो उसे दिन मरगी थी जिस दिन इसकी माँ मरी थी। कोई ना मौसी, ऊँ भी मर ए रही थी, तेरे धोरै ही रहूंगी। चिंता ना करै बेटा तू, मैं रही। चाल ए, किमे बणा लो रोटी राटी। हाँ भाई, अरे करवाऊँ भाई, रुक जा 1 मिनट। सोना का भा दिन प दिन बढ़ण लाग रहा बाबू, थारै नू कहे पार पड़ जाएगी के? मन्नै ठेका ले राख्या साबत उम्र का, पाल दिए, पोस दिए, बड्डे कर दिए, अपणे आप संभालो इब। तो ब्याह तो कराओगे, ब्याह में कौण लाओगा इब? भाई, मेरे धोरै चवन्नी ना सै, पाछै सी बड़ने का ब्याह करया था, इतने रुपये कड़े तै ल्याऊं भाई मैं? बड़ला का कर दिया, तो म्हारा गला घोटैगा के बाबू, म्हारा किमे कोनी करै। अर भाई तू बड़ला नै टोक ले, अड़ै बैठे काम चालै है? उसका तो हो ही लिया, उसका फर्ज कोनी बणता के म्हारै सहारा लाण का इब? नू न्यारा तो वो कोई बैठ जाएगा। मन्नै कही थी भाई उसतै, मैं तेरे तै छोटे सां, बराबर के तो करेगा। अगला नै साफ हाथ ठा दिए, नू बोल्या बुलाओगे ना तो आ जाऊंगा, लाडू लाडू खाण आ सकूं, ना वो भी टाल करूंगा, के कहंदा फेर मैं। ना भाई, मेरे दो पेट सैं, इस घर का सारया में छोटा छोरा हूँ, सारी जिम्मेवारी ठाण लाग रहा हूँ। के जिम्मेवारी ठा ली तन्नै? ना, के जिम्मेवारी ठा ली तन्नै? और के जिम्मेवारी ठाऊं बाबू? आज ताईं कोई काम धंधा करे सै? काम धंधा करया है, इब जिसा बणा उसा करण लाग रहा हूँ। इसनै कर लिया, मेरे गेल्यां गेल्यां लपेटण लाग रहा हूँ इन्नै भी। तो मन्नै ठेका कोन्या भाई। हाँ, थमनै क्यां नै ठेका होता, थमनै दिखण लाग रहा रे। खर्चा हो ना, उड़ै तो ठेका होंदा है कोनी किसे नै। तो क्यों खर्चा वाली जगह पर मन्नै आगे कर दे हैं। भाई, मेरे धोरै तो ये हैं, ये भी तेरे नाना होर के घाल्योड़े सैं, उसकी आखिरी निशानी है। इनका जो किमे करणा हो, वो कर ल्यो। के कर ल्यूँ माँ इनका? तुड़वा इन्नै मैं सकदा नी। एक ए काम होगा, ये तो मैं राख ल्यूँगा अर इसके बराबर के हरीश खातर बणवा दूंगा। अर एक काम और करिए भाई, दो चार जोड़ी कुर्ते पजामे भी सिमवा दिए बाबू के, कदे उड़ै मेरी जात खिंडवा दे। मन्नै कोन्या जरूरत, धरे सैं मेरे धोरै। धरया तो थारा सब किमे है, काढो ए कोनी। ठीक सै। अरे तो तेरे तै के किमे अच्छा लाग्गै, धरया हो तो कहवाण की के जरूरत थी बता? तू के जाम कोनी राख्या? देख ली टरड़ी भी। ठीक सै बाबू, क्यों रोला मचाओ, यो बाणा टप जाण दो। ठीक, बोल ले जाएगा, यो आप कर लेगा, क्यों घणी टेंशन ठाओ? अर इसकी तो आदत ही है। हाँ। क्यों बुरा मान्या करो थम भी? ठीक है, भतेरे पीसे ले रहा है यो, लोगां धोरै खूब खेंचै है, मन्नै बेरा इसका। ठीक सै तो कर लेगा ब्याह, क्यों मुंह पाड़ै था फिर? ठीक है। पीसे हों तो यो क्यां नै इतनी बरड़ावै थाड़ै? कि मन्नै तो माँ को जाणदा कोनी, इसे नै जाण ठा ल्यावै, ब्याज नै ठा ल्यावै किते तै। कोई ना, नाट सै इसकी। ना तो कोनी, न्यू तो बेरा है, जड़ै चल्या जागा ना, उड़ै ना कोन्या उसनै। फेर इन्नै धर दूं। सिमरन। बेबे, सारी हाण नू बैठी रहगी पिड्डा घाल के, किस तरह काम चलेगा? वे बर्तन पड़े हैं, वे मांज ले नै, मन्नै रोटी पो दी। फिर तू मांज ले बर्तन भी, दिखता नी मैं अड़ै बैठी हूँ, नेल पेंट लाण लाग रही हूँ। तो तू मांज ले, सासरा है यो, अपणा घर कोनी, जो काम बिना सध जाएगी तन्नै। फिर तू के चाह रही है, मैं तेरे आगे पीछे डोलूं? तेरी जिठाणी हूँ, नौकर मत समझै। अर तन्नै बेरा ना हो ना, तो तन्नै बता दूं, दुराणी का हक ना होता जिठाणी के आगे बोलण का। जो मैं बोलूं ना, उन्नै ध्यान तै सुण्या कर। सिमरन, बेशक तू मेरे तै नाते में बड्डी हो, लेकिन उम्र में छोटी है मेरे तै। हाँ, तो उम्र में तो बड्डी होगी, इस घर में मैं बड्डी हूँ और जिठाणी आला रोब तो तन्नै ओढ़ना पड़ेगा। तेरे तै या उम्मीद ना थी बेबे, मन्नै तो अपणे हाथां तै अपणे पायां पै कुल्हाड़ी मार ली। मेरी माँ नै बराबर आले घर में तू ब्याह दी, बराबर तेरे तै दे दिया, अर तू जमा ए भूलगी सारी चीजां नै, मेरे सर पै चढ़ के नाचेगी के इब? के एहसान कर दिया? इस घर में आई मेरी किस्मत थी, सारे मेरी किस्मत के करे धरे हैं, तेरे ना, अर ना तेरी माँ के। किस्मत का तो तन्ने बेरा, तेरी जिसी थी, तेरे बाप ने जिसी जड़ राखी थी। हाँ फेर, जब्बे तो चुप थी मैं उस घर में, क्योंकि मेरा बाप काम का कोन्या था। अर इब ना तो मैं तेरे भरोसे अर ना तेरी माँ के। मेरी बात इब ना कान खोल के सुन ले, आज तो मेरे आगे आ गई है, दोबारा आ ना जाइए ना, मुंह तोड़ दिया ना, वार नहीं लाऊंगी मैं। मुंह तो तोड़ ए दिया तन्ने, कसर के छोड़ राखी है, बातां तै मार दिया मैं। हाँ तो चाल जा आड़े तै। आए के हो रहा सै? बाहर तक बोलती सुनो हो, शर्म कोनी आंदी? तो माँ, मन्ने के कहण लाग रही है, इसने समझा नै, या ऊंची ऊंची बोले है, या भूल गई सारी बातां ने। या तो बालक सै, तू इसने के समझाण आई? समझाण नै मैं रही, अक मैं मर गई? दो दिन ढूंढ में आई नै कोनी होए सै, इसकी सासू बणन नै हो रही है। अर मन्ने बेरा सै, थारे घरां भी इसने न्यूए दबा के रख देंगे। क्यों? बिन माँ की बेटी सै, कोई भी किमी सुणा के चल्या जागा। फिर यो थारा घर कोनी, मेरा घर सै। जै किमे कह दी ना, तो न्यू सोच ले, टांग पर टांग धर के पाड़ दूंगी तलाकण नै। इसके मुंह ना लाग्या कर बेटा। ठीक है माँ। कर ले, के कर दी? नेल पेंट लाऊं थी। सुणो के, कदे मेरी भी सुण लिया करो, सारा दिन इस फोन में बड़े रहो हो। अरे तेरी ए तो सुणूं हूँ सारी हाण मैं, कोई सी बात सै जो तेरी ना सुणता हूँ? फिर मेरी एक बात और सुनो, मैं अपने भाई ने बुला लूं के? अंकित ने? हाँ। अरे यार, वो तो नाराज हैं तेरे ते पहले ही, और तेरी मौसी और तेरा चाचा, वो नाराज नहीं होंगे तेरे ते इस बात पे? तो होण दो ना, मन्ने उन तै के लेणा है। अर न्यू भी मन्ने अपने भाई और बाप की ना घणी याद आवे है। जिब तन्ने कोई एतराज नहीं तो मेरे के दिक्कत सै? तेरे बिना मैं के लेण जां तेरी मौसी के, तेरे चाचा के? बेशक टाल रहने दे। हाँ ठीक है, तो मैं बात करूंगी। ऊँ भी मेरे बाबू नौकरी पे है, रिटायर होगा ना, तो म्हारे बाटे कुछ ना कुछ तो आवेगा ए, आखिर बाप है वो म्हारा। और बाप तो बाप हो है, बेटी नू थोड़ी छोड़ेगा आधी अधूरी। हाँ, और या मधु भी ना घणी चौधरण बनी रह है। मैं थी उस घर में छोटी थी, आड़े तो जिठानी हूँ, रोब तो जमाऊंगी ए, या तो अपने आप ने चौधरण बनाई रहेगी। मधु मधु कोनी, यो सोनू को सा घाट सै, इतनी भी कोन चालण देंदा। ना नू बेरा कित तै के ल्या रख्या, किसके गेल लेणा देणा सै, कै रुपये जोड़ रह्या सै, मन्ने तो भेद ए कोनी घर का। फिर नू हम किस तरह जीवांगे? मैं ये छक्के परेशान हो लिया कि मन्ने किमे कदम ठाणा ही पड़ेगा। माँ, मैं सिमरन ने कहंदी ए रहगी, पर वा आड़े आण जोगी कोनी होई। नू बोली, मेरी के माँ है, तेरी माँ है, तू जा। अर काल मरदी वा चाहे आज ए मर जा, उसका किमे फर्क ना पड़दा, चाहे तू जीवै अर चाहे तू मरै। अर गलती तो इनकी है माँ, इनने बेरा था इनका परिवार जिसा है, उड़े तो उस बन्नो की टूम गड़वा दी अर आड़े अपने रुपये लगवा दिए। दोनूं बळ तै मरया कौन? हम मर गए। अर मेरा जीणा हराम कर राख्या उसने, दुश्मनां जिसा बर्ताव करे मेरे गेल, इसे इसे ताने दे हैं, मेरे पै तो सुणे ना जांदे। बेटा, गलती तो मेरी है, मोरी की ईंट ठा कै मन्ने चुबारे में ला दी। मन्ने नी सोच्या बाणके बालक सै, इस छोरी की जिंदगी खराब हो जाएगी। पाल ली उसने, अर बाण तै वचन लियोड़ा था, आच्छा घर देख के ब्याह दूंगी। मन्ने के बेरा मेरी बेटी ने भी दुख हो जाएगा उड़े। अर वो हरीश भी कोनी आया के? वो तो मन्ने धर्म के माँ बाप मानना था हमने। वो तो उसे का गुलाम बन रहा है, उसके आगे उसने किमे दिखता ही कोन्या। 24 घंटे सिमरन, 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 बस एक के नाम रटी जा है। कोई बात ना बेटी। तो माँ, नू के आदमी का बेरा पाटा है, कद बदल जाओ। इसमें मेरी भी के गलती है? मन्ने भी तो नुए सोची थी, अक मेरे गैल गैल मेरा भाई का बस जाएगा। अर थम चिंता ना करो जी, किसी चीज की जरूरत हो ना तो मन्ने बता दियो। रुपया धेले की ओड़ तो टेंशन मानियो ना। रही अस्पताल की, तो इब आ रहा हूँ, आपने मैं दिखा जाऊंगा। रहण दे, वे तो पहले ही नू कह हैं, ये तो सुसराड़िया का हो रहा है, और जद तेरी माँ ने इस बात का बेरा लागेगा और सुनावेगी मन्ने। सारी हाण बकवास नहीं करया करें। ठीक सै, जिसने जो कर दी, इब अपने आगे काम भी बंद कर द्यां। कोई बात ना बेटा, थम ना लड़ो। भगवान ने जो सोच रखी, वो बणे बिना रह कोनी। मन्ने लेटण दे बड़ी देर। लेट जा। थम अस्पताल में चालो। ए बेटा, मेरे तो ना जाया जांदा किते भी। माँ, तो ठीक किस तरह होगी तू? जा, बना के ल्या दे किमे चाय पानी। और मौसी, ठीक ठाक सै के? बेटा, हम तो ठीक सां, थारी सुणा, तेरे पापा ठीक सै के? हाँ, ठीक सै वो भी। के क्या था, के बात होगी? ये के, अपनी मर्जी का मालिक हो रहा वो तो। बेरा है तन्ने तो। कोई बात नहीं बेटा, आखिर में सै तो बाप। बेबे राम राम, ठीक सै के? ठीक सां रै भाई, तू बता। ठीक सां हम भी। मैं भी नू देखूं कौन बैठा है माँ के धोरै, जाणा पिछाणा तो कोनी लाग्या, बाद में पिछाण में आया। और भाई चाचा ठीक सै रै? उसने तो बस नौकरी नौकरी दिखे है। तो बेटा जो कुछ करे है थारे खातर करे है, और जो कमाओ नहीं गा तो खाओगे के? सही कहवै भाई माँ। के सही कहवै सै बेबे, वो तो अपना काम करण लाग रहा है, मैं भी अपना काम करूँ, गुड़गांव लाग रहा सूं। अच्छा रै, तू कद लग गया? मन्नै तो बेरा ही कोन था। वे दो तीन एक साल बेबे लागी। ठीक सै भाई, सुथरा काम चल रहा है, कोनी माँ? और हो जाएगा टाइम पास। अंकित भाई राम राम। हाँ ए, नू हाथ हलांदी आगी, तन्नै न्यू कोन बेरा छोरा आ रहा, किमे चाह पाणी चली आवा रे। माँ, मन्नै तो इब बेरा लग गया है, इब बना दूंगी चाह। इब बना देगी। ले भाई। ले माँ। या क्यों ल्याओगी? इन्हें कड़ै सुहावै है? भाई ते मेरा आ रहा है, मेरे ते मना आओगी। कदे ते इन्नू ए फूकै है देख के ना। पी ले भाई। ए बेबे, और किमे नै तो रहण दे, म्हारै तड़कै ए बिल्ली दूध खिंडागी, दूध का गिलास भर दे यो। सिर दुखै सवेरे का, चाह की घूंट भी कोन पी है। ले मैं घाल के ल्याऊं। ले बेबे, ल्या दे। थोड़ी सी मलाई भी गेर ल्याइए। पहले यो ठंडा तो पी ले। फिर के बात होगी, ठंडा आपकी जगह है, चाह आपकी जगह सै। वा घी वाली ड्रामी ठा ले जा। ए माँ, सच्ची है, 2 किलो घी करिए, मेरी माँ मंगवावै थी। तेरी माँ का ठेका ना ले रखा हमने, ठीक सै? दो घड़ी छोरा आया था, बतलाण तो को दे, बीच में फाचरे ठोकण लाग रही सै। ठीक सै माँ, भाई आगे मैं बोलूं भी के। ले बेबे, गरम गरम कर ले। ठीक सै मौसी, चालूं मैं। अरे इसा तावळा क्यां तै अंकित? बस थोड़ा काम हो गया मौसी, हैं? ले बेबे। के बात भाई, थोड़ी हाण में चला जाता। अरे भाई, रहने दे, खर्चा कोन करया करै। ले, ले, ले बेबे, ले ले। ठीक सै मौसी, चालूं हूँ, हैं? ठीक सै बेटा। ठीक सै। सिमरन, सिखा दिया यो भी तने? इतना आड़े तो पाड़ तुआड़े करवा दिए थे, कम तै कम उड़े तो सबने एक रह लेण देती। ये मेरे भाई हर का मेरी गेल आणा जाणा हो गया, तो के बात, खून जळण लाग गया तेरा? खून कोनी जळदा मेरा, आत्मा रोवै हमारी। वो मेरा बाप बेचारा गरीब आदमी, तली में ला दिया वो थमने, इब भी शांति ना पड़ी है के? आज उस धोरै रुपया कोनी, तो आज ये प्यारे लागण लागे तने। के तली में ला दिया? दिया ए के है तेरे बाप ने मेरे तै इसा? इतनी ना बोले। घणी फालतू ना बोले, तेरे तै बड्डी खड़ी हूँ मैं आड़े। बड्डे छोटे की मर्यादा तो माँ इस घर में रही ए कोन्या। अर तू सारी हाण गलत का साथ दी जा, कदे तो सच का नी बोल लिया करे, सिखा दिया कर इसने लखण। ए बेबे, थारी कोनी कलह मिटै, थारा तो 24 घंटे नुए नारद नाचेगा। मन्ने तो जाण दो, चाह की घूंट बना के पीऊंगी। जा फिर, बुलाई थी किसे ने? काम सर I थी माँ, नू कोनी आंदी। ठीक सै, घर संभाल ले जा जाके। देख ले माँ, ये नू बेइज्जती करवांदी हांडै, चाहे इतनी बोले है। बेइज्जती मैं कराऊं, तू करवावे है? खुद के लखण देख ले एक बै, कितनी बोला चप्पर चप्पर है। तेरे तै कई बै कह ली, इस जबान कै चेपी ला ले, जिस तरह वा न्यारी पटक राखी ने, नुए पटक दूंगी। हांडी जे गिलास ठाई दूध मांगदी नुए फिरे। और थम ना आवो भी के माँ, थारे तै साची बात कह दे तो न्यारी पटक देगी। एक तू ए जाम राखी सत्यवादी ते ईमान है, बाकी तो सारे झूठे सै। और तेरे तै कई बै कह ली, सुण्या ना कर इसकी, एक कह नै चार कह के पंडा छोड़े, तू के कमजोर सै इसतै? ना माँ, भतेरी कहूँ पर इसकै लागदी ए कोन्या, ढीठ है जमा। नकटी हो रही है, कोई ना, चल। आड़ै पकड़ के लिया है तू हमने, के बात सै बताओगा? बताणा के सै बाबू, वो मिल्या था बामलिया सतबीर, उड़ै राह में हेर लिया। बोल्या, सोनू पीसे ले जा रहा भाई, कद दोगे? के जवाब देता मैं? हैं? देश टोक के देश पे ले रहा यो पीसे, कुकर तारूंगा मैं? इस छोरे ने तो करड़ा ए काम कर दिया। देख लिए, वे तो गाल में टोकै सै, थोड़े दिन पाछे घर ने भी आण लागेंगे। तो आवैं तो गए, अगले ने पीसे दे रखे हैं, इसका टंटा ही मेट दे क्यों ना? न्यू कुकर आवैंगे, न्यारा पटक दे माई ने ठा के ने, मेरे कोन उठे सरदे में। तो मैं भी तो यही कहूँ हूँ, वो कोई राह में हेर के खड़े हो जा हैं। और शमशेर की बहू मन्ने भी कहवै थी पीस्यां की, अक सोनू पीसे ले गया था चाची, कद देओगे? के बेरा कड़ै कड़ै तै ले रहा है, जुआ खेल के दारू पी है। भतेरी हलीमी खींच ली हमने, कई दिन हो लिए, आज किमे ना किमे तो करणा ही पड़ेगा, यो टंटा ही साफ करां आज। यो तो काम कर रहा है, नानी खसम करे, दोता ढंड भरे, कुण भुगतेगा इसके? हाँ, तम चालो। चाल बाबू, कर समाधान इसका। ले कड़ै नै मेरे तू, अरे तेरे चक्कर में म्हारा ढूंढ खाली करवाओगा तू। देश पर रिपोर्ट ठा रहा है, कुण भुगतेगा तन्ने बता? अरे किसे और खातर ठा रहा हूँ, तेरे खातर ठाई थी। और मेरे खातर, मन्ने कसी मांग ली है भाई? तू क्यां नै मांगै था भाई, जद आगै तै आगै तेरा सब किमे होण लाग रहा। अरे जो बड्डे का फर्ज था ना, वो निभाया मन्ने इस घर में। अर के मिल्या मन्ने? ये धक्के। ये आंसू गेर के ना दिखावै कि इतना न्यारा ए कर दिया मेरी खातर है, जो तन्ने खड्डे खोद राखे नै, तू ए भरेगा वै, मैं नहीं। अरे उस खड्डे के नफे के मजे तो तू ले गया, अर जिब टोटा दिख्या तो मेरे सर मंड दिया। और किसके सर मंडा भाई? खराब माटी तन्ने कर रखी सै म्हारी। काल नै लोग घर नै आण लागे तो म्हारी बेइज्जती नहीं बणेगी? बेइज्जती तेरी जद कोनी बणी बाबू, जद तन्ने तेरा फर्ज निभाणा था, उस तै मुंह फेर लिया अर मैं एकला खड़ा कर दिया आगे। किन तै कहण लाग रहे हो थम? इन खातर तो थम वो सामान हो जिसने एक गिरवी धर दे हैं और उसका फायदा ठा ले हैं। थारे जिसे माँ बाप ना होया करदे, माँ बाप तो वो होया करे जो अपने टाबरां ने बराबर रखे। और थमने के करया? अपने बालकां में फर्क कर दिया। के फर्क करया? फर्क के कर रख्या है? एक नै छाती कै ला रही है, दूसरे कै धक्के मारण लाग रही। धर्मात्मा ना बणो ज्यादा, ठीक सै? इतने बड़े कोनी थम जो हमने पालोगे। अपनी मेहनत करी है हमने भी इस घर में, म्हारा भी किमे न किमे होगा। कोई बात कोनी भाई, मैं तेरे तै बुरा ना मान रहा। या तो मेरी ए बेबुद्धि थी जो मैं थमने अपने मान रहा था। Our new सोचूं था, मेरा भाई मेरे तै पीछे कदे नहीं रह। तेरा घर बस रहा है अर अपणे नै आराम तै बसा लिए। फिर तन्ने बसवा दिया के? तन्ने और जोड़ कर दिया मैं, हैं? इन माँ बापां ने किमे कोनी करया मेरा। बेरा है भाई, तेरे माँ बापां ने के करया है, अर तू खुद देखण आ उसने। ब्याह होया था ना, जब सबतै पहला हाथ तेरे माँ बाप ने ठाए थे, एक एक रुपया बाहर तै ठा के ल्याया था तेरा बसाण खातर। डट जाओ दातार, आड़ै गाल में तमाशा मतना दिखावै, लिकड़ जा आड़े तै। हमने कोनी इसी औलाद की जरूरत है। लिकड़ जाऊंगा भाई, पर एक बात कह के जाऊंगा, थारे बरगा गलीज आदमी मन्ने देख्या नहीं अर ना कोई होणा। ना, थम इनकी के सुणन लाग रहे हो? काढ नै इन्ने आड़े तै, चल, लिकड़ आड़े तै, काढ फूट दिए। चलो अपने घरां। डकैत, चोर, खा गया देश नै लूट के, 20 जगह जमानत करवा रखी है तेरी, भूल गया उन दिनां नै। इब इसका कर्जा भी हम तार द्यां। आप हांड लेंगे जी, तार लेंगे, चलो। एक बात तो है भाई, दारू तो तुम इतनी महंगी लेकर आ रहे, खाण खातर के ले रहे आगे? क्यों बकवास कर रहा ताऊ? फ्री की मिलण लाग रही तो पी लें नै। या बात भी ठीक है तो। और दिनां ज्यादा कड़वी। घणी है। मच दे रहा। दारू बढ़िया भाई, या बात थारी मान ली, पर है ना, ले बेटा, घणी वार होगी, तो मन्ने छोड़ आओ ही बैग पे। अच्छा, तन्ने छोड़ आवें? कित का प्रधानमंत्री है तू, तन्ने छोड़ आवें? एक तो अपने पीसे की दारू प्याला रे तन्ने, ऊपर तै तू बटेऊ लाग रहा म्हारा। किस तरह बोलण लाग रहे हो रे? बड़े छोटे की कोई शर्म कोनी के? बड्डे छोटे की बात कौन करे? अरे शर्म तो तन्ने आनी चाहिए थी, म्हारे गेला बैठ के पीवे क्यों था? तेरे बालकां की उम्र के हां हम। थारी ऐसी तैसी हो थी, क्यां तै बुलाओ थे बटेऊ नै? बटेऊ? बटेऊ की सेवा भी करनी है हमने। तन्ने खूब ढाल बेरा सै बाबू, गाम गुआंढ के सब तै घटिया बालक सैं वे। अर जिकरे चाल उनके तो कितने बड़े जर्रे हैं वे। सै गाम में कोए देख के राजी, अर तू उन धोरै बैठ के दारू पियो, बता कौन सा तुक सै यो? अरे राजी राजी बोल के ले गए वो मन्ने, मन्ने के बेरा था इसी हरकत कर देंगे। तो नू पियोगा ना, तो लोगां पै न्यू पिट के आवैगा। इब इन बालकां का सिर फुड़वावैगा किसे गेल। मैं के इसनै नू कहूँ हूँ अक जा कै रोला करिए, मैं तो बताऊँ सूं भाई, तेरे तै बदला लिया जाता हो तो ले लिए। कोई बात ना बाबू, हो जा रे छोटी मोटी बात, अर मेरा मौका लाग्या जी मैं रफड़ दूंगा कदे न कदे उननै, और ये भी छोटी बात खातर उननै जीते मारूंगा के मैं? छोटी बात है यार, तेरे बाबू के मारे उननै। अरे, यो तो न्यू करे जागा। घटिया औलाद। रोआ खातर ढूंढ उजाड़ ले, हैं? थोड़े दिन होए ब्याह नै, सुथरी ढाल ढूंढ बसा ले, इसकी बात बना चालू। और सुनो, आपने ना ज्यादा किसे गेली लड़ाई लुड़ाई करण की जरूरत ना है। बाबू के और भी दो बेटे हैं, आप सांभ लेंगे। अरे मैं क्यां लड़ाई करूँ था, मैं तो बस न्यू कहूँ था, तन्ने बेरा ही नहीं है, मैं दूर रहा करूँ रोले रपटे तै। हाँ, दूर रहा करूँ, कल नू तो सोच ले, तेरे किमे हो गया तो मैं कित जाऊंगी? तो स्याणी, मैं कह तो दी कोन्या ना, उल्टे काम में पा दूँ मैं। फिर तन्ने या बात पहले क्यां तै कोनी बताई? तू नू बता दे बस, वे दोनों मिलेंगे कड़ै? हैं? के हो गया, के टोह है? चल ठीक सै, मैं आऊँ उड़ै। कित जा है? कित जा है? बाबू के मारे आज चांद नै अर रोहित नै। हाँ, तो फिर छोड़ इसने, यो लेके कड़ जागा तू? के करूँ और? हाँ, तो और भी दो बेटे हैं उसके, वे चले जांगे, तेरा खून क्यां तै उबाले मारे है? सारे नुए सोच लिया तो रे, वे भी नुए सोचते होंगे। अक दो बेटे और हैं, जागा कौन सा? अर मन्नै मतलब भी कोन्या उनतै। जिस औलाद का खून उबाले नहीं मारदा हो ना, बाप कै लाग्या पाछै भी, मैं उसनै औलाद भी नहीं मानदा। हाँ, तो तन्नै वो अपना बेटा ना मानदे? ना। धक्के मार दिए थे तेरे, भूल गया उन बातां नै? उनका ना मानण तै किमे ना होंदा। गाम आज भी नुए कह है, अक तीन औलाद सै उसकी। नाम नाम का मानै तन्नै तो अपना बेटा, तेरी गिणती कोन्या, तन्नै तो हर बार ठा ए गिरा समझै है। ठा ए गिरा समझै है ना, जद्दे जा हूँ, दो रह जाएं गैल नै, उन्हें ला लेंगे छाती कै। तो तू क्यों बावला हो रहा है? के भूत सवार हो गया तेरे? मन्नै भी मार दे, कट जाएगा कलेश। जिंदगी बर्बाद कर दी मेरी तन्नै। हाँ मधु, के रोला सा हो रहा था बेबे? के रोला हो रहा है, नाश हो गया मेरा तो। नाश हो गया? के बोलण लाग रही सांझ का सेला? उस बाबू का मार दिया होंगे किसे ने। अर यो लाडला बेटा चला गया उन धोरै, सोचदा कोनी कती भी मेरा के होगा, जे इसका किमे हो गया तो। हाँ, फिर तन्नै जाण क्यों दिया पागल? मेरे रोके तै रुका है के वो? क्यां तै? बेरा तो तेरे जेठ नै भी था, अर आवै था, बोल्या मार दूंगा अर मर जाऊंगा। फिर मन्नै रोक लिया ना, वो उड़ै की उड़ै। तेरे में इतनी हिम्मत भी कोनी। मेरे काबू का कोनी बेबे, माँ बाप का नहीं है उसका इब भी झुकाव है। तो मैं किम्मे कोनी लागदी, मौत भी ना आंदी मन्नै तो। बेरा ना के सारे दुख मेरे इसे जन्म में लिख दिए भगवान ने, एक का बाद एक आइए जा रहा है। ए बेबे, तू इन सारी बातां तो छोड़ दे अर चाल मेरे गेले। सच में जिंदगी झंड होगी मेरी, मेरा आदमी कहे में कोनी, के फायदा मेरा जीण का? ए, कोई बात कोनी, रामायण तो बाद में गा लिए, पहले ते देख तो लेवां उन्नै। हाँ तो लागण दे बेरा, वो भी तो उल्टा बोल रहा था। अरे मार दिए, मार दिए यार, घणी बड़ी बात थोड़ी है। हाँ। मिल गई होगी बाबू शांति इब तो, हैं? पड़ गई होगी कालजे पर ठंडक, उजाड़ दिया होगा मेरा घर। ए, क्या हो गया नू, क्यां तै बोलण लाग रही सै? सही बोलूं मैं, अलग कर दिए जब भी ना बसण दिए, ना घर की छोड़ी मैं ना घाट की, कित्ते जोगी कोनी रही। ये तू के कहण लाग रही है? इसा के कर दिया हमने? इसतै फालतू और के करोगे थम? वो तेरा बेटा, उसनै जब नू बेरा लग गया ने, मेरे बाप गैल मारपीट कर दी किसे ने, उससे ने जी तै मान गया वो। फिर मधु, आड़ै के दी टाडन लाग रही है? तू तो चुप रह, नाश की जड़ तू है असली। फिर कर लेती अपने लोग नै काबू। कर लेती अपने लोग नै काबू। घणी बोलण की जरूरत ना है, मेरी बेटी न्यारी भी ना सुहाई के थमनै? जब करण सही गया वो, कौन बर्दाश्त? साइड दे भाज ले। सोनू नै चांद मार दिया। हाँ? और पुलिस पकड़ लेगी उन्नै, और आपां भी पकड़ेगी। सुणा के? मधु। साइड दे आजा। ए बेटा। चल। चौधरी साहब, कर दिया के नाश, उजाड़ दिया मेरी बेटी का ढूंढ। इब पड़गी के शांति बाबू, पड़गी तेरे कलेजे में ठंडक? तन्नै तेरा बेटा कोनी सुहाया के? तू बाप कुहाण का लायक कोन्या। वो तो बेटे होण का फर्ज निभा गया, पर तू कदे बाप नहीं बण पाया उसका। आज तेरी वजह तै देख, तेरे बेटे की क्या हालत होगी। अपनी सारी जिंदगी वो जेल में सड़ा रहा। इसे नै सही ए कही थी, दारू घर का नाश करया करै, पर मन्नै मानी कोनी। हो गया नाश। मदड़े। सही कहो, आपां नै उसके धक्के मार के घर तै बाहर काढ दिया। तो बेरा पाट्या, मेरे बाप कानी किसे नै हाथ करया, तो उसनै उल्टा कदम उठा दिया। तमनै माड़ी सी भी शर्म कोनी आई के? इब मेरी बेटी क्यां कै लागेगी? कड़ै जागी है, के उम्र है इसकी? सब कुछ खत्म हो गया माँ, सब कुछ खत्म हो गया। उसका तो करो ना, छुटवा ल्याओ सोनू नै।